जैकबाबाद में मोहम्मद अयाज मंजू क्रिकेट बोर्ड पारां क्रिकेट जे रांदीगरनि जी सलाहियत खे उजागर करण ऐं शहरनि खे तफ़रीह मुहैया करण लाइ निमाश ग्राउंड ते मोहम्मद अयाज मंजू टेप बॉल क्रिकेट टूर्नामेंट कराई वई। टूर्नामेंट में जैकबाबाद सिटी जी 40 क्रिकेट रांदि जी टीमुनि हिसो वरितो, जॾहिं त फाइनल मैच बिस्मिल्लाह सेवाणी ऐं न्यूजीलानी स्पोर्ट्स क्लब जी टीमुनि जे विच में थियो, जेको बिस्मिल्लाह सेवाणी जी टीम खटे वरितो। फाइनल मैच जो मेहमान ख़ासि म्यूनिसिपल चेयरमैन ग़ुलाम अब्बास खान जखराणी हुआ, जॾहिं त टूर्नामेंट जो ऑर्गेनाइज़र मोहम्मद नवाज़ मंजू ऐं बाबर हुसैन खोसो हुआ। विनर ऐं रनर टीमनि खे म्यूनिसिपल चेयरमैन ग़ुलाम अब्बास जखराणी पारां ट्रॉफियूं ऐं स्पोर्ट्स किटूं इनाम तौरु ॾिनियूं। उन मौक़े ते म्यूनिसिपल चेयरमैन ग़ुलाम अब्बास जखराणी, टूर्नामेंट ऑर्गेनाइज़र मोहम्मद नवाज़ मंजू, रांदीगरनि ऐं तमाशनि जो चवणु हो त अहिड़ा टूर्नामेंट रांदीगरनि जा थींदा रहनि, छो त रांदि उहा शइ आहे जेका अॼुकल्ह जी नौजवाननि खे बुरे कमनि खां, नशनि खां बचाईंदी आहे। छो त उहे जेकॾहिं एंटरटेनमेंट में मसरूफ़ हूंदा त उहे ग़लति कमनि में न पवंदा। मां सम्झां थो कि अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि ताकी नौजवान नसल जेकी असांजी अचे थी उहो ख़राबु शयुनि खां बचे। असांजी कोशिशि आहे त असां उनखे नज़र अचूं ऐं असां अॻिते बि वेंदासीं। ऐं मां थोराइतो आहियां सिंध टीवी वारनि जो कि फ़ख़्रु आहे त मां सिंध जो आहियां। सिंध जे माण्हुनि खे, सिंध जे रांदीगरनि खे सुठी सपोर्ट करे रही आहे सिंध टीवी वारा। हिन वक़्तु ॾिसो था मंशियात आहे, जुआ आहे, इन में नौजवान हलिया विया आहिनि काफ़ी, पर हिन इवेंट खां बाद, अहिड़ा इवेंट थियण खां बाद में असांजे नौजवाननि वरी जेको आहे ग्राउंडनि जो रुख़ कयो आहे। असांखे जेके वजूहात नज़र अचनि थियूं त जैकबाबाद में टैलेंट जी कमी कोन्हे। जैकबाबाद में हर स्पोर्ट्स सां बहितरीन रांदीगर मुख़्तलिफ़ दौर में पैदा थिया। सिंध हुकूमत ऐं ज़िले इंतज़ामिया खे घुर्जे त सरकारी सतह ते जैकबाबाद में रांदियूं कराए रांदीगरनि जी सलाहियत खे परखे ऐं शहरनि खे तफ़रीह मुहैया कई वञे। कैमरामैन फरहान अली खोसो सां गॾु अज़हर गुल सरकी, सिंध टीवी न्यूज़, जैकबाबाद।